The wire Gondi बुलेटिन ते ओसुन बेरा मी सब्बे तोरकिन जोहार। नन संतोषी। नेटा समाचार। अस्पतालकु मानवतता सेवा कियना विड़ची पैसा कमाई कियना रियल एस्टेट उद्योग लेहका बने माता इंजी सुप्रीम कोर्ट वेहता। सुप्रीम कोर्ट कोरोना मरीजलोरा सही इलाजतुन पोइसी निन्ने सुनवाई कीस मत्ता। असकेने अस्पतालकना पोरो होंग आसोरेने इद पोलो वेहता। सुप्रीम कोर्ट इत्ता मुश्किल तसके अस्पतालकु मरीजलोरा सहायता कियला बने माता। इव पैसा छापे कियना मशीनकना काजे आयो। संगेने वेल्ला लोकुर मंदने इलाकातिल रेंडु मूंड खोलिता फ्लैट ते ताकना नर्सिंग होमकुन बंद कियना इंजी वेहता। बारंग इतेके अगा किस लेवेके दूसरा बदे सुरक्षा समस्या, दुर्घटना आतेके पिस्तोरिन वेने तिप्पल आंता। सुप्रीम कोर्ट गुजरात सरकार पोरो वेने होंग आता। गुजरात सरकार नीरे दिसंबर ते हीता आदेशकुन पालन कियला ओसोचुन समय पाहिजे इंजी तालक्स मत्ता। अदालत वेहता इच्चोन तीराम कबड़ कीतेके लोकुर किस पोयना घटनाने हासोर मंदनोर। सुप्रीम कोर्ट गुजरात सरकार अदालत ते दायर कीता सीलबंद रिपोर्ट पोरो वेने होंग आता। वेहता इद बदे परमाणु बम ता रहस्य आयो। सिर्फ उंदी रिपोर्ट आंदु। इदिन सीलबंद लिफाफते बारंग हीसोर मंतिर इत्ता। सुप्रीम कोर्ट नीरे दिसंबर ते सब्बे राज्य ओसो केंद्र शासित प्रदेशकुन निर्देश हीस मत्ता कि सब्बे जिल्लाने उंदी कमिटी बने कियना। अद कमिटी महीना ते उंदी बेरा कोविड अस्पतालकने हंजी जांच कियना कि किस पोयनातुक रोमी कियला बाता बाता कीतोर, अस्पताल ते बाता कमी मंता। सब्बे जांच कीसी सरकारतुन रिपोर्ट हियना इंजी वेहले। नीरे देश मेंडू अलग अलग कोविड अस्पतालकने किस पोइसी वेल्लतोर मरीजलोरा हामुर आसी मत्ता। ताना पया सुप्रीम कोर्ट इद आदेश हीले। ओसुंदी समाचार बात इत्तेके रेंड महिला पत्रकारकु राजद्रोह कानून ता संवैधानिक वैधतातुन सुप्रीम कोर्ट ते चुनौती हित्ता। The Shillong times ता संपादक पेट्रिशिया मुखिम ओसो कश्मीर टाइम्स ता मालिक अनुराधा भसीन राजद्रोह कानूनतुन चुनौती हित्ता। वेहता इद कानून अभिव्यक्ति ता आजादी इतेके तम पोलोतुन वेहना, कोटना, छापे कियना ओसो प्रेस ता आजादी ता अधिकारतुक अड्डम वासोर मंता। औपनिवेशिक काल तल इद कानून ता इस्तेमाल पत्रकारलोरिन डरे कियला, केम्मेन कियला ओसो सजा हियला कीसोर मंतोर। याचिकाते वेहतांग कि राजद्रोह ता अपराध सजातुक उमर कैद तल साधारण जुर्माना एवनल मूंड श्रेणी बने कीतोर। इव जजलोरिन हिसाब हिलवा विशेष अधिकार हीता पांदु। बारंग इतेके सजातुक बदिन दिशा निर्देश हिल्ले। अदिनके इद संविधान हीता समतता अधिकार ता उल्लंघन कींता अनि मनमाना आंद इंजी वेहता। तेना मुन्ने 16 जुलाई तदिया PUCL वेने उंदी याचिका दायर कीसी इदिन रद्द कियना इंजी मांग कीता। PUCL तना याचिकाते वेहता कि राजद्रोह राजनीतिक अपराध मत्ता। अदिनके ब्रिटिश तोरा कालम ते राजनीतिक विद्रोहीलोरिन दबे कियला लागू कीसी मत्तोर। इंजे इद्रम ता दमनकारी कानून ता स्वतंत्र भारत ते बदे जागा हिल्ले इत्ता। इद आयवल्लेवा पूर्व केंद्रीय मंत्री अरुण शौरी वेने इद कानून ता खिलाफ ते उंदी याचिका दायर कीतोर। शौरी तना याचिकाते वेहतोर कि इद कानून ता वेल्लये दुरुपयोग आसोर मंता। वड़कना ओसो अभिव्यक्ति ता आजादी ता खिलाफ ते तेना इस्तेमाल आसोर मंता। हत्त 15 जुलाई तदिया सुप्रीम कोर्ट इद कानून ता संवैधानिक वैधतातुन चुनौती हियना बिति याचिकन पोरो सुनवाई कियला तैयार आता। सुप्रीम कोर्ट राजद्रोह कानून ता दुरुपयोग पोरो चिंता तोहचोरेने तालकले कि केंद्र सरकार आजादी ता 75 सालकना पयवेने इद कानूनतुन बारंक खतम कीसोर हिल्ले, पिस्ता पाड़ना कानूनकुन रद्द कीसोर मंता। केंद्रीय गृह मंत्रालय ता आंकड़ाना मुताबिक हत्ता अय्यूं सालकना लोप्पा इद कानून लोप्पा 326 केसकु दर्ज आता मति सिर्फ आरुवुरकिने सजा आता। ओसुंदी समाचार बात इत्तेके कांग्रेस भाजपातुन भारतीय जासूस वेहता अनि गृह मंत्रीकिन हटे कियना मांग कीता। कांग्रेस इद पोलो इजराइल स्पाईवेयर पेगासस संगे राहुल गांधी संगे वेल्ला तोरा कथित जासूसी मामला मुन्ने वाता पया वेहता। कांग्रेस मांग कीता कि गृह मंत्री अमित शाहकिन हटे कीसी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीना भूमिका ता जांच कियना पाहिजे। मुख्य विपक्षी पार्टी इद मामला ता स्वतंत्र जांच ता मांग कीसोरेने दावा कीता कि पेगासस ता इस्तेमाल कीसी कांग्रेस ता पूर्व अध्यक्ष राहुल गांधी संगे वेल्लतोर नेतालोर, मीडिया समूह ओसो अलग-अलग क्षेत्र ते कबड़ कीवलोरा जासूसी किया वेहतोर। The wire ओसो 16 मीडिया संस्था कीता उंदी पड़ताल ते तेड़ीता कि इजराइल ता उंदी सर्विलांस तकनीक कंपनी एनएसओ ग्रुप ता लीक आता हजारों फोन नंबरकने 300 भारतीय नंबरकु मंता। ताना लोपो मंत्री लोर, विपक्षी नेता लोर, पत्रकार लोर, न्यायपालिका संगे जुड़े मातोर, कारोबारी, सरकारी अधिकारी, कार्यकर्ता लोर नंबरकु एने मंता। पेगासस इंदना स्पाईवेयर संगे बोना इवेने फोन ता जासूसी किया परिंतोर, ओरु बोना संगे वड़किंतोर, बाता कीसोर मंतोर, वीडियो, ऑडियो सब्बे बगन वेने मंजी हुड़ा परिंतोर। पेगासस वमना कंपनी वेहचोर मंता कि अदु इदिन सरकारकुन विड़ची दूसरा बोने वमसोर इल्ले। अगने सूचना प्रौद्योगिकी ओसो संचार मंत्री अश्विनी वैष्णव पेगासस संगे भारतीय लोरा जासूसी कियाना समाचारकुन खारिज कीतोर। वेहतोर इद सबे भारतीय लोकतंत्रतुन बदनाम कियाना कोशिश आंदु। दूसरा बगिल भाजपा पार्टी वेहता पेगासस संगे पार्टी लेवेके सरकारतुन जोड़े कियाना उंदी वेने सबूत इल्ले। उगसे सरकारतुन बदनाम कियाला कोशिश कीसोर मंतोर। पड़ताल ते इद वेने तेड़ीता कि 40 भारतीय पत्रकार लोरा वेने जासूसी आता। पत्रकार लोरा जासूसी कियानातुन मीडिया संगठनकु आलोचना कीता। वेहता सरकार तनाकिन बेगुनाह साबित कीवी। वेल्लता मीडिया संगठनकु स्पष्टीकरण ता मांग कीसोरेने वेहता कि इद समाचार वेल्लये आल्सना लेहकटदा आंदु। उंदी विदेशी एजेंसी लोकुरा जासूसी कीसोर मंता। तेना लोपा सरकार ता बदे कई लेवेके साबित किया लागियार अनि स्पष्टीकरण हिया लागियार इत्ता। उसुंदी समाचार बाते इत्तेके बॉम्बे हाईकोर्ट स्टेन स्वामी मामला ते वेहता बचोन सालकु लोकुरिन सुनवाई कीवलेवा जेल ते तासमुड़ आंता। बॉम्बे हाईकोर्ट आदिवासी अधिकार कार्यकर्ता स्टेन स्वामीना कबड़तुन बेस आंदु इंजि वेहचोरेने सुनवाई ता हरी हूड़सोरेने जेल ते मत्ता कैदी लोरा मामलातुन वेने तेहता। स्टेन स्वामीना मेडिकल आधार ते जमानतुक हरी हूड़सोरेने हत्ता 5 जुलाई तदिया न्यायिक हिरासत ते हामुर आता। हाईकोर्ट ओरु हातपय ओना याचिका पोरो सुनवाई कीसोर मंता। अदालत वेहता इद्रम बचोन सालकु लोकुरु बदे मुकदमा ताकवलेवा जेल ते मंदल मजबूर आयनोर। एनआईए एल्गार परिषद मामला ते स्टेन स्वामीना कथित भूमिकातुन पोइसी नीरे 8 अक्टूबर तदिया ओनु गिरफ्तार कीस मत्ता। इद कार्रवाईतुक दुनिया मेंडु केंद्र सरकार ता आलोचना वेने आयले। एल्गार परिषद मामला ते गिरफ्तार कीता स्टेन स्वामी 16वा माने आंदुर अनि सबसे मुइतोर वेने। ओनु गिरफ्तार कियाना अस्केडले वेल्लता बीमारीना संगे जूझे मासोर मत्तोर। जेल ते हत्तपय ओना बीमारी नेक्का बेरस्ता ओसो कोरोना बीमारी वेने पोइले। जस्टिस शिंदे वेहतोर हमेशा मायगा समय कम मंदांता। स्टेन स्वामी बेस्ता माने आंदुर। समाजतुक ओरु कीता कबड़तुक जीवते सम्मान मंता। कानूनी रूप ते ओना खिलाफ ते बाता मत्तिक वेने अद अलग पोल्लो आंदु इत्तोर। संगने वेहतोर इद्रम बचोनो विचाराधीन कैदी लोर तमा सुनवाई ता हरी हूड़सोरेने सालों साल जेलकने मंतोर। स्टेन स्वामीना वकील ओना हामुर्तुक एनआईए ओसो जेल प्रशासनतुन जिम्मेदार आंदु इंजी जांच कियाना मांग कीस मत्तोर। स्टेन स्वामीना जमानत याचिकातुन एनआईए विरोध कीस मत्ता। वेहले की ओरु बीमार मंतोर इंजी बदे सबूत इल्ले, बीमारी ता बहाना कीसी जमानत तालकसोर मंतोर। उसुंदी समाचार बाते इत्तेके नीरेटा वित्तवर्षते सरकार पेट्रोल डीजल पोरो उत्पाद शुल्क लगी कीसी 3.35 लाख करोड़ रुपया वसूल कीता। इद पोल्लो निन्ने लोकसभा ते केंद्र सरकार वेहता। पेट्रोलियम ओसो प्राकृतिक गैस राज्य मंत्री रामेश्वर तेली लोकसभा ते वेहतोर कि वित्त वर्ष 2020-21 ते पेट्रोल डीजल पोरो उत्पाद शुल्क संगे जमा आता पैसा बेरसी 3,35,000 करोड़ रुपया आता। तेना मुन्नेटा साल इदु 1.78 लाख करोड़ रुपया मत्ता, इत्तेके 88% बेरस्ता। संगेने ओर वेहतोर कि इद पैसा ओसो वेल्ला जमा आसी मनवाड़ मती लॉकडाउन ओसो दूसरा प्रतिबंधकना कारण ते ईंधन ता बिक्री घटे माता। रामेश्वर तेलीना मुताबिक 2018-19 ते पेट्रोल डीजल ता उत्पाद शुल्क संगे जमा कीता पैसा 2.13 लाख करोड़ रुपया मत्ता। रामेश्वर तेली लोकसभा ते वेहतोर कि नीरे पेट्रोल ता उत्पाद शुल्क 19 रुपया 98 पैसा प्रति लीटर तल बेरसी कीसी 32 रुपया 9 पैसा कीमुड़ आइले। इद्रम वेल्लंगे सालकुनल आता घाटातुन निहला कीमुड़ आइले इंजी वेहतोर। इद्रमे डीजल ता उत्पाद शुल्क 15.83 रुपया प्रति लीटर तल बेरसी कीसी 31.8 रुपया प्रति लीटर कीसीतोर। इंजे देश ता वेल्लता राज्यने पेट्रोल ता कीमत 100 रुपया तुक वेल्ला आता। राजस्थान, मध्य प्रदेश ओसो उड़ीसा ते डीजल ता दाम वेने 100 रुपया तुक पोर्रो हत्ता। नेटा समाचार इच्चोने। The wire के और वीडियोज़ देखने के लिए सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करें। स्वतंत्र पत्रकारिता की आर्थिक मदद करने के लिए डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक पर जाएं और अपनी राशि चुनें।